আসসালামু আলাইকুম প্রিয় দর্শকবৃন্দ এবং আমার ফেসবুকের ফলোয়াররা, সবাইকে আজকে ঈদ মিলাদুন নবীর শুভেচ্ছা জানাচ্ছি। আজকে 12 রবিউল আউয়াল, আমাদের নবী করিম সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম এই পৃথিবীতে এসেছেন। তিনি আসলে আইয়ুল জাহালিয়ার এক অন্ধকার যুগে এসে এই পৃথিবীকে আলোকিত করেছেন। একটি কমপ্লিট লাইফকে প্রমোট করার জন্য এই বিশ্বনবীর উপর আমাদের দুরূদ পেশ করার আয়োজন করেছি। আজকে আমরা আমাদের পেজ থেকে প্রথমে দুরুদে শুরু করবেন আমাদের হযরত মাওলানা জনাব সাইদ বিন হুসাইনি দারুল বারকাতুল আলিয়া বা আদাব বা মুলাইজা জনাব আদাব আজকুর শুরু করেন। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وما أرسلناك إلا رحمة للعالمين. اللهم صل على سيدنا وعلى آل سيدنا مولانا محمد. اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا مولانا صلاة يا رسول الله عليكم، سلام يا حبيب الله عليكم। رسول আমার ভালোবাসা, রসুল আমার আলোচনা, রসুল আমার প্রেম বিরহের মূল আলোচনা, রসুল আমার কাজে কর্মে অনুপ্রেরণা। সালাম ইয়া রাসূলুল্লাহ আলাইকুম, সালাম ইয়া হাবিবাল্লাহ আলাইকুম। তারিফের কথা ভেবে কাঁদে শুধু দুনয়ন, উহুদের দাদ হারা হামাত যখন। হে রাসূল, হে রাসূল, হে রাসূল, আল্লাহুম্মা সাল্লি আলা সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ওয়া আলা আলি সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ। আরশের নূর তুমি, হে নবী মুহাম্মদ। আরশের নূর তুমি, হে নবী মুহাম্মদ। সৃষ্টি কুলে সেরা তুমি, হে নবী মুহাম্মদ। আল্লাহুম্মা সাল্লি আলা সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ওয়া আলা আলি সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ। সাদা ফুলকে প্রশ্ন করি রংটি কোথায় পেলে, সাদা ফুলকে প্রশ্ন করি রংটি কোথায় পেলে। সাদা ফুল তো জবাব বলে নবীজি
নবীজির দাঁত থেকে পেয়েছি সাদা ফুল তো জবাবে বলে নবীজির দাঁত থেকে পেয়েছি আল্লাহুম্মা সাল্লি আলা সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ওয়া আলা আলিহি সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ত্রিভুবনের প্রিয় মুহাম্মদ ত্রিভুবনের প্রিয় মুহাম্মদ এলো যে দুনিয়ায় রে সাগর আকাশ বাতাস দেখ দিয়ায় রে সাগর আকাশ বাতাস দেখ দিয়ায় ত্রিভুবনের প্রিয় মুহাম্মদ এলো রে দুনিয়ায় রে সাগর আকাশ বাতাস দেখ দিয়ায় রে সাগর আকাশ বাতাস দেখ দিয়ায় দোলের দরা বেহেশতে আজ বল করিবে দিল রেলাত দোলের দরা বেহেশতে আজ পার করিল দোলের দেয়াত আজকে সাহারা আইরে সাগর আকাশ বাতাস দেখবি জলিয়ায় আইরে সাগর আকাশ বাতাস দেখবি জলিয়ায় আল্লাহুম্মা সাল্লি আলা সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ ওয়া আলা আলি সাইয়্যিদিনা মাওলানা মুহাম্মদ তোরা দেখে যা আমেনা মায়ের কোলে তোরা দেখে যা আমেনা মায়ের কোলে শিশু মুহাম্মদ আলো নিয়ে আলো ছড়াইয়েছে শিশু মুহাম্মদ আলো নিয়ে আলো ছড়াইয়েছে তোরা দেখে যা আমেনা মায়ের কোলে তোরা দেখে যা আমেনা মায়ের কোলে মধু পূর্ণিমারি সেতাই চাঁদ দুলে মধু পূর্ণিমারি সেতাই চাঁদ দুলে যেন উষার কুলে রাঙা রবি দুলে তোরা দেখে যা আমেনা মায়ের কোলে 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 মুস্তাফা জানে রহমত পেলা কো সালাম শমে বদমে হেদায়ত পেলা কো সালাম মুস্তাফা জানে রহমত পেলা কো সালাম শমে অস্পষ্ট আমি কেউ গিয়ে দাবসা আমি কথা রহমত পেলা কো সালাম মুস্তাফা জানে ঠিক আছে আপনি না এরা তো নদী বেদ্রুম মধ্যে দেখা রাখলে সমস্যা নাই বুঝলেন না জ্ঞান রয়ে গেছে মাঝে মাঝে কে বলবি মাঝে মাঝে কে কো সালাম শমে বদমে হেদায়ত পেলা কো সালাম মুস্তাফা জানে রহমত পেলা কো সালাম শমে বদমে হেদায়ত পেলা কো সালাম जिस सुहानी
समका पे बाका साथ जी सुहानी गाड़ी समका पे बाका साथ जी सुहानी गाड़ी समका पे बाका साथ जी सुहानी गाड़ी समका पे बाका साथ उस दिल अफरोज साहत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम गौसे आज़म इमाम तो का बन्नो का गौसे आज़म इमाम तो का बन्नो का जलवाए शाने कुदरत जलवाए शाने कुदरत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम डाले दी कल्बे में अज़मते मुस्तफा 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 सैयदी आला हज़रत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम सैयदा ज़हरा तैयबा ताहिरा सैयदा ज़ाहिदा तैयबा फातिमा सैयदा ज़ाहिरा तैयबा फातिमा यानी हातूने जन्नत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम शमे बज़मे हिदायत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम जिसुहानी गाड़ी पे बाका साथ जिसुहानी गाड़ी समका पे बाका साथ उस दिल अफरोज साहत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमत पहला को सलाम शमे
बज में हिदायत पहला को सलाम मुस्तफा जाने रहमान पहला को सलाम। हम गरीबों के आका पेशाद दुरूद, हम गरीबों हम फकीरों की सरपा पहला को सलाम मुस्तफा जाने रहमान पहला को सलाम मुस्तफा जाने रहमान पहला को सलाम। शमे बज में हिदायत पहला को सलाम। सैयदी या रसूल अल्लाह, सैयदी या हबीब अल्लाह, सैयदी या रसूल अल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी कल्बी गैरुल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी कल्बी गैरुल्लाह। नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह मा फी कल्बी गैरुल्लाह। नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। अपना का मुहम्मद या रसूल अल्लाह, अपनी का मुहम्मद या रसूल अल्लाह। दुनिया का हालो जप अपना का मुबारक शाम है। उसका गुलाम उसका उम्मती या रसूल अल्लाह। अपना का मुबारक है। सैयदी या हबीब अल्लाह, सैयदी या रसूल अल्लाह। इश्क नबी दिल में पैदा करो, क्या रसूल खुदा का भूल गए। इश्क नबी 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 नबी। इश्क नबी दिल में पैदा करो, क्या रसूल खुदा की भूल गए। इश्क नबी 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 नबी। इश्क नबी दिल में पैदा करो, क्या रसूल खुदा का भूल गए। क्या रसूल खुदा क्या भूल गए। याद नहीं क्या भूल गए, याद नहीं क्या भूल गए। तुम हजरत बिलाल की ओ आजान रे, हजरत बिलाल की ओ आजान। याद नहीं क्या भूल गए, तुम हजरत बिलाल की ओ आजान रे, हजरत बिलाल की ओ आजान। आयो आजा में जब नाम नबी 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 नबी
नबी नबी नबी नबी नबी नबी नबी आयो आजा में जब नामे नबी उन पे गिर के मर जाना भूल गए इश्क नबी ओ नबी इश्क नबी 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 इश्क नबी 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 इश्क नबी दिल में पैदा करो क्या रसूल खुदा का भूल गए जिद के खातिर पैदा हुए जिद के खातिर पैदा हुए ये दुनिया जमीन और आसमां जिद के खातिर पैदा हुए ये दुनिया जमीन और आसमान पाया है लक़ब जिसने नूरे खुदा पाया है लक़ब जिसने नूरे खुदा ओहे नूरे खुदा की भूल गए इश्क नबी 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 इश्क नबी दिल में पैदा करो क्या रसूल खुदा का भूल गए इश्क नबी दिल में पैदा करो क्या रसूल खुदा का भूल गए इश्क नबी आशिक उनका ऐसा बनो आशिक उनका ऐसा बनो जैसा हजरत वैसिल करनी बने जैसा हजरत वैसिल करनी बने आशिक उनका ऐसा बनो जैसा हजरत वैसिल करनी बने तो आशिक रसूल बनो बने तो आशिक रसूल बनो आशिक उनका ऐसा बनो जैसा हजरत वैसिल करनी बने प्यारे नबी के दांत पर प्यारे नबी के दांत पर 32 गहराना भूल गए इश्क नबी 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 इश्क नबी दिल में पैदा करो क्या रसूल खुदा का भूल गए इश्क नबी बर्द जोली मेरी या मोहम्मद बर्द जोली मेरी या मोहम्मद लटकर हम न जाऊंगा हाले हाले लटकर हम न जाऊंगा हाले बर्द जोली मेरी या मोहम्मद बर्द जोली मेरी या मोहम्मद लटकर हम न जाऊंगा हाले हाले लटकर हम न जाऊंगा हाले बर्द जोली ताजेदार मदीना बर्द जोली ताजेदार मदीना लौट कर हम न जाऊंगा हाले हाले लौट कर हम न जाऊंगा हाले उन्ना वाचा का सदका यता हो उन्ना वाचा का सदका यता हो दर पे आया हो बनकर सवाले वाले दर पे आया हो बनकर सवाले बर्द जोली मेरी या मोहम्मद बर्द जोली मेरी या मोहम्मद लटकर हम न जाऊंगा हाले हाले लटकर हम न जाऊंगा हाले हक से पाई जो शान करीमी हक से पाई जो शान करीमी मरहबा दोनों आलम के वाले मरहबा दोनों आलम के वाले हक से पाई जो शान करीमी मरहबा दोनों आलम के वाले उसके किस्मत का सम के सितारा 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 उसके किस्मत का सम के सितारा जिसमें नजरे करम तुमने डाले डाले बर्द जोली मेरी या मोहम्मद बर्द जोली मेरी या मोहम्मद लटकर हम न जाऊंगा हाले हाले लटकर हम न जाऊंगा हाले जिंदगी बख्श दी बंदगी जिंदगी बख्श दी बंदगी को आबेरो दिने
जिंदगी को आमिरुद्दीने हक की बसाली वो मोहम्मद का प्यारा नवासा वो मोहम्मद का प्यारा नवासा जिसने सीधे में गर्दन कटा ली जिसमें सिसने में गर्दन कटा ली बर्द जोली मेरी या मोहम्मद बर्द जोली मेरी या मोहम्मद लटकर हम न जाऊंगा हाले लटकर हम न जाऊंगा हाले। ধন্যবাদ। আমাদের আজকের মিলাদ মাহফিলে আমাদের এখানে আজকে দুরুদে নবী করিম সাল্লাল্লাহু আলাইহি ইসলামের শানে দুরুদ পাঠ করা হলো, কিছু কাওয়ালি পাঠ করলাম। যারা এতক্ষণ ধরে আমাদের সাথে লাইভে ছিলেন সকলকে আমি আবার শুভেচ্ছা জানাচ্ছি। এই পবিত্র ঈদ উল মিলাদুন নবী শুভেচ্ছা। আপনারা আজকে বেশি বেশি দুরুদ পাঠ করুন এবং কামিয়াবি হাসিল করুন। যারা লাইভে আছেন আমার ছাত্ররা আজকের আমাদের এই দুরুদ শরীফ, সালামে দুরুদ এবং কাওয়ালি গজল বেশি বেশি শেয়ার করুন। আমার পেজটিকে ফলো করে আমার সাথে থাকবেন। সকলকে আবারও ধন্যবাদ জানিয়ে আমরা আজকের স্টুডিও আমাদের সম্রাট আইবালি ফ্যান্স ক্লাব থেকে বিদায় নিচ্ছি। ধন্যবাদ সকলকে, সকলের সুস্বাস্থ্য কামনা করছি। আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহ।